तैयारी अचरा में बंधले बिया भौजी 2000 गेरुआ रंग के साड़ी पहिरी भइल तैयारी अचरा में बंधले बिया भौजी 2000 बकरिया देवघर नगरिया गइल बा त भौजी बेच के बकरिया देवघर नगरिया गइल बा। रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। अकेला बिया धड़कत सबके जिया भगती में बिया मगन कान्हे पर कामर धके सब तैयारी कके करे गइल बिया दर्शन बोलबम के बांध के पगरिया गइल बा बोलबम के बांध के पगरिया गइल बा त भौजी बेच के बकरिया देवघर नगरिया गइल बा त भौजी बेच के बकरिया देवघर नगरिया गइल बा। पहिला सोमा भनिया धतूरा लेके शिवजी के रहिया देखे कब खुली बजर केवा कहीं चानी 30 कहे बदरिया भइल बा कहीं चानी कहे बदरिया भइल बा त भौजी बेच के बकरिया देवघर नगरिया गइल बा त भौजी बेच के बकरिया देवघर नगरिया गइल बा। गेरुआ रंग के साड़ी पहिरी भइल तैयारी अचरा में बनले बिया भौजी 2000 गाँवही से मुखिया जी के गरिया गइल बा गाँवही से मुखिया जी के गरिया गइल बा त भौजी बेच के बकरिया देवघर नगरिया गइल बा त भौजी बेच के बकरिया देवघर नगरिया गइल बा। रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।